आसतु मोर प्रिय प्रभुंकर लोक मैंने आज आम माथ्यू रचित सुसमाचार तार 14 पर्वटी को आम अध्ययन करवा। यही 14 पर्व 36 गोटी पद रही अछि। एठारे जो वर्णित विषय प्रथमे आमने 1 पद ठारू 12 पद जाए बाप्तिजक जहनंकर मृत्यु विषय आमने देखा पारू। तापरे 13 पद ठारू जे 21 पद पर्यंत 5टी रोटी और 2टी माछ द्वारा प्रभु जीशु ख्रीष्ट 5000 रु ऊर्ध्व लोक मानक से भोजन कराइले। तापरे 22 पद ठारू जे 33 पद पर्यंत आमने जीशु को पानी उपरे चलवा विषय आमने देखा पारुछु। से समय पीतर पानी उपरे चलवाई अनुमति मागिले आ प्रभु जीशु ख्रीष्ट तांको अनुमति देइथिले। तापरे 34, 35 एवं 36 पदरे आमने गिनेसरत्रे जीशु को सुस्थता प्रदान करने विषय आमने देखा पारू। आमने 14 पर्वर 1 पद ठारू आमने अध्ययन करवा। सही समय रे सामंत राजा हेरोद जीशु को संबंधी समाचार शुणी अपना दास मान को कहले, ए बाप्तिजक जहन से मृत मानक मध्यरु उठी अछंती, सेथि सकाशे एही समस्त शक्ति ताहांकठारे कार्य करुअछि। जेणु हेरोद तांको भ्राता फिलिपंक भार्या हेरोदियांको सकाशे जहनंको धरी ओ बांधी तांको बंदीशाला रे पकाई देले। कारण जहन तांको कहूथिले एहांको रखिबा आपणकर विधि संगत नुहे। आउ से तांको बध करिबा इच्छा कले सुधा लोक समूह को भय कले। कारण से माने तांको भाववादी बोली मानुथिले। ध्यान दियंतु, ये एक इतिहासर विषय, इतिहासर घटना आमने देखा पारू जे हेरोदंको जीवन एक व्यभिचार जीवन थिला। हेरोद से जड़े राजा होई से कुकर्म रे से पड़ीथिला। निजर भाई फिलिपंकु से हत्या कला। आउ फिलिपंक स्त्री हेरोदियांकु से विवाह कला। आउ सही हेरोदियांकर गोटे झियो मध्य थिला। से एते दुष्ट व्यक्ति व्यभिचारी व्यक्ति थिला जे से निजर भाई रो स्त्री को विवाह करने निमंते से निजर भाई को से हत्या कला। तापरे तार भाई रो स्त्री को हेरोदियास को से विवाह कला। आउ एही विषय रे बाप्तिजक जहन से मना करथिले। यह व्यवस्था अनुसार उचित नुहे, यह ठीक नुहे। तुम भाई रो स्त्री को तुम्हें विवाह कर पारिबो ना। यही कथारे से बाप्तिजक जहन को मारवा को से टार्गेट रखिले। तापरे से जेतेबेले से हेरोदियांको झियो तार हेरोदंको जन्मदिन रे से नृत्य कले, नाचिले। आउ तांको नाच को देखी राजा हेरोद से एक शपथ कले जे तमे जहा मागिबो ताहा मु देबी। आउ सही झीटी तार मार कथा शुणी
से बाप्तिजक जहनଙ୍କର मुंडको मागिबा ପାଇଁ से कहले। आ जेतेबेले से झियो राजा हेरोदं कहला मते बाप्तिजक जहनଙ୍କର मुंड मते थाली रे काटिकी दियो। आउ से प्रतिज्ञा करथिले जहाँ मागिब ताहा देवा पाई, तो से बाप्तिजक जहनଙ୍କର मुंड कटाई ताहांको देबाको पड़िला। से एक राजा थिले, तेणु लोक माने ताहांको कहि पारु नथिले। राजा थिबारु से जहाँ भी से करि पारिबो, से काहाको मध्य मारि दे पारिबो, एथिपाई लोके ताहांको भय करुथिले। तेणु भय सकाशु किए मध्य आवाज उठाई पारु नथिले, ताहांको विरुद्ध रे कौन से कथा से माने कहि पारु नथिले। किंतु बाप्तिजक जहन जणे प्रभुंकर लोक, से जणे परमेश्वरଙ୍କ ଠାରୁ पठा जाइथिबा व्यक्ति, से कौन भूल कौन जोटा खराब जोटा भल से विषय से कहले। आ जेतेबेले से राजा हेरोदं को कहले, राजा हेरोद तांकर बाप्तिजक जहनଙ୍କ विरुद्ध उठिले। आ से व्यक्ति बहुत क्रूर व्यक्ति थिला। आउ से लोक मानकु धरी से बंदी कर देउथला, से जेल रे बंदी कर रखी देउथला। आउ जाहाको से चाहे ताहाको से मारि देउथला। आउ बाप्तिजक जहन सही समय रे ताहाको कहले, तुमे तम भाईकर स्त्री को तुमे विवाह करि पारबो नाही। आ सही समय बाप्तिजक जहनଙ୍କର किए नथिले, तांकर माता पिता मध्य नथिले। कारण से जेतेबेले जन्म होइथिले, बाप्तिजक जहनଙ୍କ जन्म ही से माने वृद्ध अवस्था रे जन्म देइथिले। अवश्य से माने सही समय ही तांकर मृत्यु हो जाइथिबो। वर्तमान बाप्तिजक जहन से एकुटिया पड़ी अछंती। बाप्तिजक जहनଙ୍କର ना भाई थिले, ना भौणी थिले, ना किए थिले, तथापि से परमेश्वर को से भय करथिले। आउ से जहाँ सत्य ताहा से विचार करुथिले, जहाँ सत्य से ताहा से कहूथिले। तेणु बाप्तिजक जहन हेरोदं को मध्य से कथा कहले, तू जहाँ करने को चाहूचु ताहा विधिसंगत नुह। जो तोर भाई र स्त्री को तू विवाह करने को चाहूचु ताहा उचित नुह। तेणु पाउल मध्य फिलिपं को उचित शिक्षा देवा निमंते से निर्देशना देउछंती। विश्वासी मानकु उचित शिक्षा देवा निमंते से शिक्षा देउछंती। खराब विषय को खंडन करने पाई से शिक्षा देउछंती। खराब विषय शिक्षा देवा बहुत परमेश्वर के निकट रे ताहा अपराध अटे। तेणु बाप्तिजक जहन मध्य से समस्त खराब विचार को एवं खराब कार्य को से खंडन करुथिले। आओ फिलिपं को जेतेबेले से हत्या कले, आ तार स्त्री को से फिलिपं स्त्री को हेरोदिया को से विवाह कले, सही समय बाप्तिजक जहन तांको सही नियम विरुद्ध रे तांको कथा कहले, ताहा विधि संगत नुह। पाउल मध्य तार शिक्षा रे से लोक मान को समस्त खराब विषय से खंडन करी कहले। फिलिपं को से कहले, तमे नियम प्रति तमे सावधान एवं दृढ़ता सहित तमे शिक्षा देवारे तमे ढिला हो ना।
कोमल शिक्षा नुह, जो शिक्षा जो नियम लोक मान को शिक्षा दिया हेबो ताहा कोमल न हो, ताहा स्ट्रिक्ट एवं ताहा संपूर्ण भाव रे खराब विषय को खंडन करवा शिक्षा हेउ। एथिरु आजिकाली पास्टर मानक सेवक लोक मानक यही कथा को मन रखा पड़ो जे आजिकाली आम मानकर मंडली मानकरे आम माने कि प्रकार शिक्षा देवछु, आम मानकर विश्वासी मानक आमे कौन कोमल शिक्षा देउछु ना से मानक कठोर से मानक जो खराब विषय ताहा आमने खंडन करी से मानक खंडन करापाई संपूर्ण भाव में ताहा मना करापाई आमने शिक्षा देउछु। जदि आमने प्रेमर सहित से मानक धीरे धीरे से मानक फुसलई कि जदि आमने शिक्षा देउछु ताहा हेले से माने बुझी पारबे नाही। आ सही प्रकार कोमल फुसलैवा शिक्षा आजिकल ताहा काम करिबो नाही, परमेश्वरंकर विरोधी आमने हो जिबा। एथिपाई प्रभुंकर दास मानकर कर्तव्य जे एक कठोर शिक्षा लोक मान को देवा उचित। विश्वासी मान को सेमितिका शिक्षा देवार अच्छी, से मान को भले से मान को कष्ट लगी पारे, से मान को शुणवा पाई कष्ट लगी पारे, से मान को बाधी पारे, किंतु सही वाक्य को जते बळे से माने सह्य करिवे तेबे से माने से खराब से पाप कार्य से माने बाहर को आसिबे आ परमेश्वरंकर वाक्य अनुसार से माने जीवन यापन करि पारिबे। एठारे बाप्तिजक जहनक विषय आमने देखा पार्छु, से लोक मान को शिक्षा देउथिले, से कौन सी अद्भुत आश्चर्य कर्म गुड़ाक से करू नथिले, केवल से टीचिंग देउथिले, केवल से शिक्षा देउथिले। आ तांकर शिक्षा को लोक माने ध्यान पूर्वक शुणुथिले आओ मानुथिले, कारण तांकर शिक्षा रे सामर्थ्य थिला, शक्ति थिला। कारण से कटु वचन को से जहा कि खराब विषय ताहा से खंडन करुथिले, सीधा सीधा से कही देउथिले ताहा करबा उचित नुहे, जहा कि परमेश्वर को विरुद्ध रे, जहा कि समाज रे विरुद्ध रे, जहा कि लोक मान को विरुद्ध रे कार्य हुए, सही प्रकार कार्य को करबा उचित नुहे। से डायरेक्ट लोक मान को शिक्षा देउथिले और से शिक्षा को सुनी लोक माने ताहांकर प्रेमी होउथिले, आकर्षित होउथिले। आ बाप्तिस्क जहनकर शिक्षा रे अनेक लोक चालुथिले आउ तांको एक भविष्यवक्ता रूप रे तांको मानुथिले। किंतु जेतेबेले बाप्तिस्क जहन राजा हेरोदଙ୍କ विषय से कहले जे तुम भाईंकर स्त्री को तुम विवाह करि पारबो नाही, तो सही समय राजा हेरोद यही कथा को से हजम करि पारला नाही। तुरंत से क्रोध होई गले, तुरंत से बाप्तिस्क जहन को ऊपरे से रागी गले आउ तांको मारवा पाई चेष्टा कले, किंतु लोक मान को भय कले। लोक माने बाप्तिस्क जहन को एक भविष्यवक्ता रूप से माने मानुथिले, तेणु से लोक मान को भय रे बाप्तिस्क जहन को से मारु नथिले। से तांको मारी पारले नहीं, किंतु तांको बंदी गृह रे रखिदेले। आओ दिनकर कथा जेतेबेले तांकर राजांकर जन्मदिन उपस्थित हैला, सही राजांको जन्म दिवस रे हेरोदियांको माने फिलिपंकर स्त्री जो कि थिले हेरोदिया, जहाँ को राजा हेरोद फिलिपंको हत्या करे से फिलिपंको स्त्री निजर भाईर स्त्री हेरोदिया को से विवाह करथिले। तांकर गोटे झियो थिले, आ से झियो
ତାହାଙ୍କର ଜନ୍ମ ଦିବସରେ ସେ ନାଚ କଲେ, ସେ ନାଚ ଦେଖାଇଲେ। ଆଉ ସେ ନାଚ ଦେଖାଇ ରାଜାଙ୍କର ମନକୁ ସେ ମୁଗ୍ଧ କରିଦେଲେ, ତାଙ୍କୁ ଖୁସି କରିଦେଲେ। ସେ ନାଚ ଦେଖି ରାଜା ଆନନ୍ଦରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଗଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ମନମୁଗ୍ଧ ହୋଇ ସେହି ଝିଅକୁ ସେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରି କହିଲେ, ତମେ ଆଜି ଯାହା ମାଗିବ ତାହା ମୁଁ ଦେବି। ଆଜି ତମେ ଯାହା ମାଗିବ, ଯାହା ତୁମକୁ ପସନ୍ଦ ତାହା ମୁଁ ଦେବି। ଆଉ ସେହି ସମୟରେ ସେହି ଝିଅର ମା ହେରୋଦିଆ ସେ ତାର ଝିଅକୁ କହିଲା, ବାପ୍ତିଜକ ଜହନ୍ନଙ୍କର ମୁଣ୍ଡ ମୋତେ ଥାଳିରେ ଦେ ବୋଲି ମାଗ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ତାର ଝିଅ ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଇ କହିଲା, ମୋତେ ବାପ୍ତିଜକ ଜହନ୍ନଙ୍କର ମୁଣ୍ଡ ମୋତେ ଥାଳିରେ ଦିଅ। ଧ୍ୟାନ ସହିତ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ସେ ହେରୋଦିଆ କେମିତିକିଆ ସ୍ତ୍ରୀ ସେ ଥିବ। ସେ ଏକ ବ୍ୟଭିଚାରିଣୀ ସ୍ତ୍ରୀ ଥିବ। ସେ ଏକ ଦୁଷ୍ଟ ପାପରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ତ୍ରୀ ଥିଲା। ତେଣୁ ସେ ତାର ସ୍ୱାମୀକୁ ହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସେ ସାଥି ଦେଇଥିବ। ଆଉ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀକୁ ହତ୍ୟା କରି ସେ ରାଜାଙ୍କ ସହିତ ବିବାହ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯାଇଛି। ଆଉ ଏହି ପ୍ରକାର ତାର ଦୁଷ୍ଟତା ଆମମାନେ ଦେଖିବାକୁ ପାରୁଛୁ। ଆଜିକାଲି ମଧ୍ୟ ଦୁନିଆରେ ଆମମାନେ ଅନେକ ନ୍ୟୁଜ୍ ପେପରରେ ନ୍ୟୁଜ୍ରେ ଆମମାନେ ଦେଖିବାକୁ ପାରୁଛୁ, ଶୁଣିବାକୁ ପାରୁଛୁ। ଅନେକ ପ୍ରକାର ଗଲତ, ଅନେକ ପ୍ରକାର ଖରାପ ସମ୍ବନ୍ଧ ରଖି ଲୋକମାନେ ଅନେକଙ୍କୁ ହତ୍ୟା କରୁଛନ୍ତି। ଏହା ଆଜିର ବିଷୟ ନୁହେଁ, ଏହା ନୂତନ ବିଷୟ ନୁହେଁ। ଏହା କେତେ ପୂର୍ବ ପୁରୁଷମାନଙ୍କ ଠାରୁ ଏହି ବ୍ୟଭିଚାରୀ ପାପ କାର୍ଯ୍ୟ ଚାଲି ଆସୁଅଛି। ତେଣୁ ସେହି ହେରୋଦଙ୍କ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାରୁଛୁ। ସେହି ହେରୋଦିଆ ନିଜର ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ସେ ଖରାପ କାର୍ଯ୍ୟ ଯୋଗୁଁ, ସେ ବ୍ୟଭିଚାରୀ ଜୀବନ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ଯୋଗୁଁ ସେ କ'ଣ କଲା, ନିଜର ସ୍ୱାମୀକୁ ମଧ୍ୟ ସେ ହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ସେ ପଛକୁ ହେଲା ନାହିଁ। ନିଜର ସ୍ୱାମୀକୁ ମଧ୍ୟ ସେ ନିଜର ବୋଲି ସେ ମାନିଲା ନାହିଁ। ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ନିଜର କରିବାକୁ ସେ ଚାହିଁଲା। ଶୈତାନ ଏତେ ଚାଲାକ, ସେ ମନୁଷ୍ୟକୁ ପାପରେ ପକାଇବା ପାଇଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରୁଅଛି, ଯାହାକି ବିଧିସଙ୍ଗତ ନୁହଁ ତାହା କରାଏ। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାବଧାନ ହୋଇ ଜୀବନଯାପନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବାପ୍ତିଜକ ଜହନ୍ନ ଲୋକମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲା। ବାପ୍ତିଜକ ଜହନ୍ନ ଜଣେ ଲୋକମାନଙ୍କର ସମାଜର ଲୋକମାନଙ୍କର ସେ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲା। ସେ ଜଣେ ଭବିଷ୍ୟବକ୍ତା ଥିଲା। ଆଉ ତାଙ୍କୁ ଅନେକ ଲୋକମାନେ ସମ୍ମାନ ଦେଉଛନ୍ତି। ଆଉ ରାଜା ହେରୋଦ ତାଙ୍କୁ ମାରିବା ପାଇଁ ସେ ଭୟ କରୁଥିଲା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ତାର ଝିଅ ହେରୋଦିଆଙ୍କ ଝିଅ ସେ ନାଚ ଦେଖାଇଲା ତାର ଜନ୍ମ ଦିବସରେ, ଆଉ ସେ ନାଚରେ ସେ ଖୁସି ହୋଇଗଲା। ସେହି ନାଚକୁ ଦେଖି ରାଜା ହେରୋଦ ସେ ମନମୁଗ୍ଧ ହୋଇଗଲା। ତାପରେ ସେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ, ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ସେ ଖାଇବା ସମୟରେ ସମସ୍ତ ତା ଆଖପାଖି ଅନେକ ବଡ଼ ଲୋକମାନେ ଥିଲେ। ସେ ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ସେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ,
ଶପଥ କଲେ ଯେ ଝିଅ ତୁ ଯାହା ମାଗିବୁ ତାହା ମୁଁ ଦେବି, ଇଭେନ୍ ତୁ ଅଧା ରାଜ୍ୟ ତୁ ମାଗିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଦେବାକୁ ରାଜି ଅଟେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ, ସେହି ଝିଅଟି ଯେତେବେଳେ ତାର ମାର କଥା ଶୁଣି ସେ ବାପ୍ତିଜକ ଜହନଙ୍କର ମୁଣ୍ଡକୁ ସେ ମାଗିଲା। ଆଉ ସେହି ସମୟରେ ସେ ଆଉ ଲୋକମାନଙ୍କର ସେ ପ୍ରିୟ ଲୋକ ହେଲେ ସୁଦ୍ଧା ସେ ଆଉ ନିଜର ଶପଥକୁ ସେ ଆଉ ଭଙ୍ଗ କରିପାରିଲା ନାହିଁ। ଆଉ ସେ ଆଦେଶ କରିଦେଲେ ଯେ ବାପ୍ତିଜକ ଜହନ ଯେଉଁ ବନ୍ଦୀଗୃହରେ ଅଛି ତାହାଙ୍କର ମୁଣ୍ଡକୁ ତମେ କାଟିକି ଆଣ। ଆଉ ସେହି ମୁଣ୍ଡକୁ ଆଣି ସେ ଝିଅକୁ ଦେଲେ। ଆଉ ସେ ଝିଅ ତାର ମାଆକୁ ଦେଲା। ଆଉ ବାପ୍ତିଜକ ଜହନଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନେ ଆସି ତାଙ୍କର ଶବକୁ ନେଇ ସେମାନେ କବର କଲେ, ସମାଧି କଲେ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ବାପ୍ତିଜକ ଜହନକୁ ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ହେଲା, ତାଙ୍କୁ ମୁଣ୍ଡ ଛେଦନ କରାଗଲା। ସେହି ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମଧ୍ୟ ସେ ଯୌବନ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ। ବାପ୍ତିଜକ ଜହନ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରୁ ମାତ୍ର 6 ମାସ ସେ ବଡ଼ ଥିଲେ। ଆଉ ବାପ୍ତିଜକ ଜହନଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନେ ଯାଇ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଏହି ସମ୍ବାଦ ଦେଇଦେଲେ। ସେତେବେଳେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ପରମେଶ୍ୱର ବାପ୍ତିଜକ ଜହନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଥିଲେ। ଏଟା ମନରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଆସେ ଯେ ପରମେଶ୍ୱର ତାହାଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତ କରିଥିଲେ ତାହାଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ, ଆଉ ପରମେଶ୍ୱର କ'ଣ ତାହାଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇଲେ ନାହିଁ? ପରମେଶ୍ୱର କ'ଣ ସେ ରାଜା ହେରୋଦ ହତ୍ୟା କଲାବେଳେ ପରମେଶ୍ୱର ତାହାଙ୍କୁ କାହିଁକି ଉଦ୍ଧାର କଲେ ନାହିଁ? ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିଥାଏ। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଜାଣିବା ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ନୁହେଁ। ଯେଉଁମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଜାଣିନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ପ୍ରଶ୍ନ। ଆମମାନଙ୍କ ପରିବାରରେ ମଧ୍ୟ ଯଦି କାହାରି ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଏ, କାହାରି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହୋଇ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଏ, କିମ୍ବା ଯେକୌଣସି କାରଣରୁ ରୋଗରୁ ହେଉ କିମ୍ବା ଯେକୌଣସି କାରଣରୁ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଏ, ତ କ'ଣ ଆମମାନେ ଏହା ଚିନ୍ତା କରୁ ଯେ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ପରମେଶ୍ୱର ଶୁଣୁନାହାନ୍ତି କିମ୍ବା ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କର କଷ୍ଟକୁ ସେ ଦେଖୁନାହାନ୍ତି? କ'ଣ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଶ୍ନ କରିପାରିବା? ନାଇଁ, ପରମେଶ୍ୱର ସେ ଆମମାନଙ୍କର ଏହି ଭୌତିକ ମୃତ୍ୟୁକୁ ସେ ଏହି ଫିଜିକାଲ ସାଂସାରିକ ଯେଉଁ ଆମମାନଙ୍କର ବଡ଼ି ଏ ଶରୀର ଏହି ମୃତ୍ୟୁ ବିଷୟରେ ପରମେଶ୍ୱର ସେ ବିଶେଷ ସେ ଜୋର ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କର ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱର ଆଉ ଏକ ନୂତନ ଯୋଜନା ସେ କରି ରଖିଅଛନ୍ତି। ତାହା ହେଉଛି ପୁନରୁତ୍ଥାନ, ତାହା ହେଉଛି ଅନନ୍ତ ଜୀବନ। ଭୌତିକ ମୃତ୍ୟୁ ଜଣଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଲାଭଦାୟକ ହୋଇଥାଏ। ଏକ ବିଶ୍ୱାସୀ ପାଇଁ, ଏକ ବିଶ୍ୱାସୀ ନିମନ୍ତେ ଭୌତିକ ମୃତ୍ୟୁ ଏକ ଆଶୀର୍ବାଦର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥାଏ। ଏହା ଏକ ମହିମା ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଏକ ପ୍ରମୋଶନ ଅଟେ। ଯାହାର ମୃତ୍ୟୁ ହେଲା ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ସେ ଅଛି। ଆଉ ସେ ଶାରୀରିକ ମୃତ୍ୟୁକୁ ସେ ପାର ହୋଇଯାଇଛି। ଆଉ ସେ ଏକ ନୂତନ ଯୁଗକୁ ସେ ପହଞ୍ଚି ଯାଇଅଛି, ଯାହାକି ଆନନ୍ଦର ଯୁଗ, ଯାହାକି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ରହିବାର ଜାଗା। ସେଠାରେ କୌଣସି ଭୟ ନାହିଁ, କୌଣସି ଚିନ୍ତା ନାହିଁ, କୌଣସି ଦୁଃଖ ନାହିଁ, କୌଣସି ଭୋକ ଶୋଷ ନାହିଁ। ସେହି ଜାଗାକୁ ସେ ପାର ହୋଇଗଲା। ତେଣୁ
ସେହି ସମୟରେ ସେହି ମୃତ୍ୟୁ ସମୟରେ ଆମମାନେ परमेश्वर को निंदा करी आमको कांदिबार कौन सी आवश्यक नाही कि परमेश्वर तुम्हें कहीं बंचेल ना, परमेश्वर कहीं मोर प्रार्थना शुणल ना। यही प्रकार एक विश्वासी क्रंदन करवा एक मूर्खतार विषय, कारण एक विश्वासी जदि से मरी जाए ताहा हेले से एक कष्ट को से पार होई से एक नूतन एक खुशीर आनंदर जगह को से गला। से पुनरुत्थान समय आमने सेठारे भेट हेबा, कारण जे प्रभु को ठारे मृत हैला, प्रभु को विश्वास करी से जार मृत्यु हैला से प्रभु को ठारे शयन करुअछि। यह परमेश्वर वाक्य आम को कहे। अनेक परिवार मानकरे जेतेबेले मृत्यु हो जाए तो से परिवार मानकरे लोक माने चिंता करती एवं विश्वास रे से माने हटि जाती आ परमेश्वर को से माने छाड़ी दियंती आ से माने पुणी थरे से माने पछको फेरी जाती, किंतु सेमिति हेबा कथा नुह। परमेश्वर से जानती, परमेश्वर ए शारीरिक मृत्यु विषय से ध्यान दियंती नहीं, किंतु आमनकर मेन आमनकर जो मुख्य विषय होची मृत्यु परे, आमनकर मुख्य जीवन होची मृत्यु परे। जो अनंत जीवन पुनरुत्थान परे आमनको जो अनंत जीवन मिलिबो ताहा आमनकर प्रकृत जीवन अटे। बाप्तिस्म जहन को मृत्यु को मध्य परमेश्वर जानती। बाप्तिस्म जहन को जेतेबेले हत्या करागला ताहा भी परमेश्वर से ही समय थिले, किंतु परमेश्वर ताहा करा पाई मना कले नहीं, कारण से केवल शारीरिक मृत्यु से भोग करुअछि, किंतु ये मृत्यु परे से अनंत अनंत जीवनर पथ आड़ को से पार करिबो ताहा परमेश्वर को जଣା थिला। तेणु परमेश्वर सही समय ताको किछि कले नाही। तेणु आमनकर मृत्यु किंबा जीवित रहिबा सही परमेश्वर हाथ रे अछि। परमेश्वर जदि चाहिए ताहले से जीवित रखिपारे, जदि से चाहिए नहीं ताहले से आमको मृत्यु दे पारिबे। से जानती जहाँ आमको जीवन रे घटुअछि से समस्त से जानती। बाप्तिस्म जहनकर मृत्यु परे प्रभु जीशु ख्रीष्ट कर सेवा कार्य आउ तीव्र गति रे बढ़िबा को लागिला। 13 पद ठारू आमने देखिबा, जीशु ताहा शुणी सेठारू अंतर होई नौकार गोटे निर्जन स्थान को प्रस्थान कले। ध्यान दियंतु, जेतेबेले प्रभु जीशु ख्रीष्ट शुणिले जे बाप्तिस्म जहनकर मृत्यु हैला, मृत्यु हैला परे से एक निर्जन स्थान को से प्रस्थान कले। निर्जन स्थान को, जनशून्य स्थान को, जो जगार कौन सी लोक डिस्टर्ब करेंगे नहीं, से प्रकार जगह को से गले। ता माने से लुचिबा को गले, भयर लुचि गले ताहा नुहे। से एक शून्य जगह को जीवार कारण से एकांत रे परमेश्वर को ध्यान करने, परमेश्वर को स्मरण करने, परमेश्वर ठारे से ताहाकर विचार को रखिबा से एकांत रे एक जगह को से गले। बाप्तिस्म जहन से तांकर संपर्क रे ब्लड रिलेशनशिप नथला, किंतु से जड़े आत्मिक जीवन रे परमेश्वर कार्य करिबारे
से एक प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ ପୂର୍ବରୁ पथ प्रस्तुत करने लोक थिला। जीशुଙ୍କ ପୂର୍ବରୁ से आसी पथ को से प्रस्तुत कले। से मन परिवर्तन करी बपतिस्मा नेबार लोक मानक से शिक्षा देउथिले। तेणु प्रभु जीशु ख्रीष्ट से जनशून्य जगह को निर्जन स्थान को से गले आ सेठारे परमेश्वर ठारे से प्रार्थना कले। जेतेबेले आमने एकांत रही आमने प्रार्थना करूँ परमेश्वर सामर्थ्य को आमने प्राप्त करिथाउ, परमेश्वर शक्ति को आमने प्राप्त करिथाउ। तेणु से एकांत रे परमेश्वर ठारे सामर्थ्य प्राप्त करने से प्रार्थना करने को गले। आओ सही समय प्रभु जीशु ख्रीष्ट को खोजापी लोक मैंने ताहांको निकट को गले। जेतेबेले से जंगल रे थिले लोक मैंने चली चली जीशु को निकट को गले। आ सही समय कौन सी गाड़ीर सुविधा नथिला, समस्ते चली चली जीशु को निकट को गले। आओ जो पहाड़ रे जंगल रे बाप्तिस्म यूहन्ना आवाज दे प्रचार करुथिला, मन परिवर्तनर वाक्य को से प्रचार करुथिला। सही जनशून्य जगह को प्रभु जीशु ख्रीष्ट जाई अछंती। आ सेठा को लोक समस्ते जीशु को निकट को गले। आ सही समय रे प्रभु जीशु ख्रीष्ट अनेक रोगी मान को से सुस्थ कले। अनेक लोक माने सुस्थता प्राप्त होउछंती। ताहा देखि लोक एते भीड़ लोक माने जीशु को छाड़ी जीवापाई से माने मना से मनकर मन हो नाही। आ ठीक सही समय संध्या हो गलाने। प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କର शिष्य माने प्रभु जीशु कहले, हे प्रभु वर्तमान संध्या हेलाने, आओ लोक मान को आज्ञा दियंतु से माने तांको पाई भजन पत्र गाँव रे कोटी जाए से माने तांको निमंते से माने घेनी आसंतु। आउ सही समय प्रभु जीशु ख्रीष्ट से मान को कहले, ए माने को कुआडे जीवार आवश्यक नाही, तमे ही ए मान को खाइबा को दियो। आउ सही समय शिष्य माने कहले, हे प्रभु आम मान पाखरे आउ किछि खाइबा को नाही, मात्र आम मान पाखरे 5टी रोटी अच्छी आउ 2टी माछ अच्छी, आउ एतद व्यतीत आउ किछि नाही। एहा छाड़ी आउ आम मान पाखरे आउ किछि नाही। सही समय प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କର उद्देश्य को शिष्य माने बुझी पारु नथिले। आउ जेतेबेले से कहले से 5टी रोटी आउ 2टी माछ को मो निकट को आण, आउ सेतेबेले से माने जीशु को हाथ रे आनी देले। तापरे प्रभु जीशु ख्रीष्ट आज्ञा कले समस्त को बसैबा पाई। से घास उपरे समस्ते बसी पड़िले। आउ सही रोटी 5टी रोटी एवं 2टी माछ को नहीं प्रभु जीशु ख्रीष्ट ऊर्ध्व आड़ को दृष्टि कर से धन्यवाद कले। तापरे से रोटी को चिरी चिरी तांको शिष्य मान को से देबा को लागले। आउ तांको शिष्य माने समस्त को से परसिबा को लागले। आउ सही रोटी आउ से माछ विस्तारित हेबा को लागिला। जेतेबेले से माने देबा को लागिले सही समय रे पुरुष मानकर संख्या 5000 थिला। 5000 एवं तांकर स्त्री माने भी थिबे, आ तांकर पिला माने भी थिबे। एही प्रकार जदि गणना करा जाए 20,000 रु ऊर्ध्व लोक थिबे। एतिकी लोक मानकु से 5टी रोटी एवं 2टी माछ को समस्ते सफिशिएंट यथेष्ट मात्रा रे से माने खाइले। आउ खाई सारला परे मध्य सेटा आउरी रोटी माछ बलिला। समस्ते भोजन करी तृप्त हेले वो भंगा रोटी रु जहा बलिला ताहा से माने उठाई 12 टोकरी भर्ती कले।
12 ଟୋକଇ ସେମାନେ ଭର୍ତ୍ତି କଲେ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଏଠାରେ ଲେଖା ଅଛି ଭୋଜନ କରିବା ଲୋକେ ସ୍ତ୍ରୀ ଓ ପିଲାମାନଙ୍କ ଛଡ଼ା ପ୍ରାୟ 5,000 ପୁରୁଷ ଥିଲେ। ତେଣୁ ମୁଁ କହିଲି 20,000 ଲୋକ ଥିବେ, 20,000ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକ ଥିବେ, କାରଣ କେବଳ 5,000 ପୁରୁଷ ଥିଲେ, ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟ ଥିଲା ଆଉ ତାଙ୍କର ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ସମସ୍ତେ ମିଶି 20,000 ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକ ହୋଇଥିବେ। ଏତେ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେହି 5ଟି ରୋଟି ଏବଂ 2ଟି ମାଛ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତୃପ୍ତ କରାଇଲେ। ଏହା କେମିତି ଏହି ପ୍ରକାରେ ସାଧିତ ହୋଇପାରିଲା, ଏହା କେମିତି ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଲା? ଯେତେବେଳେ ଆମେ ଏହି ବିଷୟରେ ଆମେ ଚିନ୍ତା କରୁ, ସେ ହେଉଛନ୍ତି ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା, ସେ ହେଉଛନ୍ତି ପରମେଶ୍ୱର। ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତାଙ୍କ ଠାରେ ସେ ଯାହା ବି ସେ ସୃଷ୍ଟି କରିପାରନ୍ତି। ଯେଉଁଠାରେ କିଛି ନାହିଁ ସେଠାରେ ସେ କିଛି ଉତ୍ପନ୍ନ କରନ୍ତି। ସେ ହେଉଛନ୍ତି ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା। ସେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ତାହାଙ୍କଠାରେ ସମସ୍ତ ଶକ୍ତିର ଆଧାର ରହିଛି। ଯାହାଠାରେ କିଛି ନାହିଁ ସେ ତାହାକୁ ଉତ୍ପାଦନ କରିପାରନ୍ତି। ଯାହାଠାରେ ଅଛି ତାହା ନଥିଲା ପରି ମଧ୍ୟ ସେ କରିପାରନ୍ତି। ଆଉ ସେ ଯେ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ତାହା ଲୋକମାନେ ବୁଝିପାରିଲେ। ତେଣୁକରି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ କାର୍ଯ୍ୟ ସେଠାରେ ସେ ପ୍ରକାଶ କରି ଦେଖାଇଲେ। ଆହାର ବିସ୍ତାରିତ ହେବା ଏହା ଏକ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅଦ୍ଭୁତ କାର୍ଯ୍ୟ ଅଟେ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ସେ ମିଶର ଦେଶରୁ ବାହାରି ଆସିଥିବା ଲୋକମାନେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ 40 ବର୍ଷର ଯାତ୍ରାରେ ସେ 20 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକମାନଙ୍କୁ କେମିତି ସେ ଭୋଜନ ପାନ କରାଇ 40 ବର୍ଷ ଯାଏଁ ସେ ପ୍ରତିପାଳନ କଲେ। ପରମେଶ୍ୱର ସେମାନଙ୍କୁ 40 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆନନ୍ଦରେ ଖୁସିରେ ସେମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଇଲେ। ଆଉ ସେମାନେ କେଉଁଠାରୁ ଏ ଖାଦ୍ୟ ଆସୁଅଛି ତାହା ମଧ୍ୟ ସେମାନେ ଜାଣିପାରିଲେ ନାହିଁ। ପରମେଶ୍ୱର ଅଦ୍ଭୁତ ଭାବରେ ସେମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଇଲେ। ଆଜି ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତ ଆବଶ୍ୟକ ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଇବା ପରମେଶ୍ୱର ହେଉଛନ୍ତି ସେହି ପରମେଶ୍ୱର। ଆମମାନଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଆବଶ୍ୟକତାକୁ ସେ ଜାଣନ୍ତି। ଆମମାନଙ୍କର ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଯାହା ଦରକାର ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଯୋଗାନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଭୋଜନ ପ୍ରାଣ କଲେ, ସେହି 5,000ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକମାନେ 20,000ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକମାନେ ସେ 5ଟି ରୁଟି ଏବଂ 2ଟି ମାଛକୁ ଭୋଜନ କଲା ପରେ 12 ଟୋକଇ ବଳିଲା। ଆଉ ତାହା ଆବଶ୍ୟକ ଲୋକମାନଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ ତାହା ସଂଗ୍ରହିତ କରି ରଖିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହିଲେ। ଖାଦ୍ୟକୁ ଫିଙ୍ଗିବା ପାଇଁ ସେ କହିଲେ ନାହିଁ। ଖାଦ୍ୟକୁ ୱେଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ସେ କହିଲେ ନାହିଁ। ତାପରେ 22 ପଦଠାରୁ ଆମେ ଧ୍ୟାନ କରିବା ଯୀଶୁଙ୍କ ପାଣି ଉପରେ ଚାଲିବା ବିଷୟରେ। ସେହି କ୍ଷଣି ଯୀଶୁ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ନୌକାରେ ଚଢ଼ି ତାହାଙ୍କ ଆଗରେ ଅପର ପାରିକି ଯିବା ପାଇଁ ବଳାଇଲେ। ପୁଣି ସେ ଇତିମଧ୍ୟରେ ଲୋକସମୂହକୁ ବିଦାୟ କଲେ। ଲୋକସମୂହ ବିଦାୟ ଦେଲା ଉତ୍ତାରେ ଯୀଶୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ନିମନ୍ତେ ଅନ୍ତର ହୋଇ ପର୍ବତ ଉପରକୁ ଗଲେ। ଆଉ ସନ୍ଧ୍ୟା ହେଲା ପରେ ସେ ସେଠାରେ ଏକାକୀ ଥିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ଲୋକସମୂହକୁ ସେ ବିଦାୟ କଲେ। ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେଠାରୁ ପଠାଇଲେ। ତାପରେ ସେ ଏକାନ୍ତରେ ସେ ପର୍ବତକୁ ଗଲେ। ତାପରେ ସେଠାରେ ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଶକ୍ତିକୁ ସେ ମାଗିଲେ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ଆମେ ଏକାନ୍ତରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ ଆଉ ସେହି ସମୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସାମର୍ଥ୍ୟ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଶକ୍ତି ଆମମାନଙ୍କ ଉପରେ ଆସିଥାଏ। ତେଣୁ ଏକାନ୍ତରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଅତି ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ଆଉ ସେହି ସମୟରେ ନୌକା ସେତେବେଳେ କୂଳକୁ ଅନେକ ଦୂରରେ ଥିଲା ଏବଂ ପ୍ରତିକୂଳ ବାୟୁ ହେତୁ ତାହା
ଲହୁଡ଼ିରେ ଟଳମଳ ହେଉଥିଲା। କିନ୍ତୁ ରାତ୍ରିର ଚତୁର୍ଥ ପ୍ରହରରେ ସେ ସମୁଦ୍ର ଉପରେ ଚାଲି ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲେ। ଯେତେବେଳେ ଶିଷ୍ୟମାନେ ନୌକାରେ ସେମାନେ ଯାଉଥିଲେ, ଆଉ ସେହି ସମୟରେ ନୌକାଟି ଲହୁଡ଼ି ଯେତେବେଳେ ମାରିଲା ତାହା ଟଳମଳ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ସେହି ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଚତୁର୍ଥ ପ୍ରହରରେ ସେ ସମୁଦ୍ର ଉପରେ ଚାଲି ସେ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ପାଖକୁ ସେ ଚାଲି ଆସିଲେ। ପୁଣି ଶିଷ୍ୟମାନେ ତାହାଙ୍କୁ ସମୁଦ୍ର ଉପରେ ଚାଲିବାର ଦେଖି ଉଦ୍ବିଗ୍ନ ହୋଇ କହିଲେ, ଏ ତ ଭୂତ। ଆଉ ସେମାନେ ଭୟରେ ଚିତ୍କାର କଲେ। କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ସେହି କ୍ଷଣି ସେମାନଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରି କହିଲେ, ସାହସ ଧର, ଏ ତ ମୁଁ ଯୀଶୁ ଅଟେ, ଭୟ କର ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ପାଣି ଉପରେ ସମୁଦ୍ର ଉପରେ ଚାଲୁଥିଲେ, ତାହା ଦେଖି ସେମାନେ ଚମତ୍କୃତ ହେଲେ और ସେମାନେ ଉଦ୍ବିଗ୍ନ ହେଲେ, ଭୟଭୀତ ହେଲେ। ଆଉ ସେମାନେ କହିବାକୁ ଲାଗିଲେ ଯେ ଏ ତ ଭୂତ ହୋଇପାରେ, କାରଣ ସାଧାରଣ ମନୁଷ୍ୟ ପାଣି ଉପରେ ଚାଲିପାରେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଠାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ନିଜର ମହିମାକୁ, ନିଜର ମୁଁ ଯେ ପରମେଶ୍ୱର ଅଟେ ତାହା ସେ ପ୍ରକାଶ କରିବା ନିମନ୍ତେ, ତାଙ୍କର ଶକ୍ତିକୁ ସେମାନଙ୍କୁ ଦେଖାଇବା ନିମନ୍ତେ ସେ ପାଣି ଉପରେ ଚାଲି ଦେଖାଇଲେ। ଦେଖ, ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ, ମୁଁ ହେଉଛି ପରମେଶ୍ୱର, ମୁଁ ଏ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ ମୁଁ କରିପାରେ, କାରଣ ମୋ ଦେଇ ସମସ୍ତ ସୃଷ୍ଟି ଚାଲୁଅଛି। ତେଣୁ ସେହି କଥାକୁ ବିଶ୍ୱାସୀ ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଜଣାଇବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ପାଣି ଉପରେ ଚାଲି ଦେଖାଇଲେ। ଯେତେବେଳେ ମନୁଷ୍ୟକୁ ଭୟ ମାଡ଼ି ଆସେ, ତାର ଦୃଷ୍ଟିଶକ୍ତି ମଧ୍ୟ କମ୍ ହୋଇଯାଏ। ଆଉ ସେ ଶିଷ୍ୟମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦେଖିଲେ, କିନ୍ତୁ ଭୟ ମାଡ଼କୁ ସେମାନେ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ନାହିଁ। ତେଣୁ ଭୟରେ ସେ କହିବାକୁ ଲାଗିଲେ, ଇଏ ତ ଭୂତ ଚାଲି ଆସୁଛି। ଆଉ ସେହି ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ, ଭୟ କର ନାହିଁ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଅଛି। ମୁଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟେ। ପରମେଶ୍ୱର ବାରମ୍ବାର ସେ ଏହି ଶବ୍ଦକୁ ସେ ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି, ଭୟ କର ନାହିଁ। ଯାତ୍ରା ପୁସ୍ତକ 3:14 ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କହିଲେ, ଭୟ କର ନାହିଁ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଅଛି। ଯିଶାୟା ପୁସ୍ତକରେ ମଧ୍ୟ ଏହି ପ୍ରକାର ଅନେକ ବାରମ୍ବାର ଆମେ ବାଇବଲରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାରୁ। ପରମେଶ୍ୱର କହିଲେ, ଭୟ କର ନାହିଁ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଅଛି। ଏଠାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହୁଛନ୍ତି, ଭୟ କର ନାହିଁ। ପରମେଶ୍ୱର ମଉସାଙ୍କୁ କହିଲେ, ମୁଁ ଯିଏ ଅଟେ ସିଏ। ଏଠାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ଅଟେ, ମୁଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଅଟେ, ତେଣୁ ତୁମେ ଭୟ କର ନାହିଁ। ଆଉ ସେହି କ୍ଷଣି ପିତର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ କହିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ଯଦି ତମେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟ, ତାହେଲେ ମୋତେ ଆଜ୍ଞା ଦିଅ କି ମୁଁ ତୁମ ନିକଟକୁ ଚାଲି ଆସିବି। ତମେ ଯଦି ପ୍ରଭୁ ତମେ ହିଁ ଅଟ, ତାହେଲେ ମୋତେ ଆଜ୍ଞା ଦିଅ, ମୁଁ ତୁମ ନିକଟକୁ ଚାଲି ଆସିବି। ଆଉ ଯୀଶୁ ତାହାଙ୍କୁ କହିଲେ, ଠିକ୍ ଅଛି, ତୁମେ ଓହ୍ଲାଇ ଆସ, ତୁମେ ଚାଲି ଆସ। ଆଉ ସେହି ସମୟରେ ପିତର ନୌକାରୁ ଓହ୍ଲାଇ ସେ ପାଣି ଉପରେ, ସମୁଦ୍ର ଉପରେ ସେ ଚାଲିବାକୁ ଲାଗିଲେ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ସେ ପିତର ପାଣି ଉପରେ ସେ ଚାଲିବାକୁ ଲାଗିଲେ। ସେ ତାହାର ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ସେ ଚାଲିଲେ ନାହିଁ, ପିତର ସେ ଚାଲିଲେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କୁ ପାଣି ଉପରେ ଚଲାଇଲେ। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦୃଷ୍ଟି କରି ସେ ଚାଲୁଥିଲା, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଚାଲିପାରିଲା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ଯୀଶୁଙ୍କ ଠାରୁ ଦୃଷ୍ଟିକୁ ହଟେଇ ସେ ପବନକୁ ସେ ଦୃଷ୍ଟି କଲା, ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ଲହୁଡ଼ି ମାରି ଆସୁଥିଲା, ତାହା ଯେତେବେଳେ ଦେଖି ସେ ନିଜ ମନରେ ଭୟ କଲା। ଆଉ ସେହି ସମୟରେ ସେ ବୁଡ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ପିତର ଜଣେ ମଛୁଆର ଥିଲା। ସେ
केते वर्षरु से माछ धरिबार से पारंगत थिला, पानी रे से पहरिबाकू जानिथिला, तथापि से काहेकि से पानी को पवन को देखि से भय कला, काहेकि से डरिला, ताहा तार अविश्वासर कारण जोगु से भय कला। तार अविश्वासर कारण जोगु से बुड़ीबाकू लागिला। से निज मन रे भाबिला जे मु पानी उपरे चालुची, तेणु से जदि भाबी थांता जे प्रभु मते चलाउछंती तेबे से बुड़ी न थांता, किंतु से मन रे भाबिला ओह केते मु पानी उपरे मु चालुची। जेतेबेले से एही प्रकार भाबिला से बुड़ीबाकू लागिला। प्रभु जीशुको ठारू दृष्टि हटई निजर कथारे आमने जेतेबेले चिंतित हो मने पकाओ, निजर कथारे आमने आउजी पड़ू तो आमने बुड़ी जाओ। जेतेबेले भीतर से निजको भाबिला जे मु चालू अछि, आओ निज मन रे से परमेश्वर को प्रभु जीशु को ठारू दृष्टि को हटई से इयाड़ सियाड़ देखा लगिला, तो तुरंत से बुड़ीबा लगिला। आओ जेतेबेले बुड़ीबा लगिला से तुरंत प्रभु जीशु ख्रीष्ट को से चित्कार करी से डाकिबा लगिला। ठीक सही प्रकार आम जीवन रे मध्य आमने निज मन रे आमने अनेक विचार करिथाउ, निज इच्छा अनुसार आमने कार्य करिथाउ। परमेश्वर को ठारू आमने दृष्टि हटई परमेश्वर को ध्यान न करी निजर इच्छा अनुसार आमने कार्य करिथाउ। आउ जाहारी फल आमने समस्या आमने पड़ी थाउ। जेतेबेले आमने समस्या पड़ू पुणी प्रभु का माने प्रभु प्रभु बोली आमने डाकी थाउ। आ जेतेबेले से डाकिला प्रभु जीशु ख्रीष्ट तुरंत ताको हाथ बढ़ाइले। आमे मध्य जेतेबेले आमने डाकू परमेश्वर आमन को प्रार्थना को से सुनती, परमेश्वर से डरी करती नाही। प्रभु जीशु ख्रीष्ट आमनकर बिनती को शुणी प्रार्थना को शुणी तुरंत से आमन को बाहर को आनी थांती। सेथिरे प्रभु जीशु ख्रीष्ट तांको कहले, हे अल्प विश्वासी काहेकि तू संदेह कलु। संदेह कले विश्वास रे दुर्बल हेले एही प्रकार समस्या आमन को जीवन रे आसीथाए। तेणु प्रभु जीशु ख्रीष्ट आमन को आह्वान करियछंती, से आमन को चलाउछंती। जेतेबेले आमने तांको दृष्टि करी आमने चालू ते आमनकर कौनसी अभाव असुविधा हेबो नाही। जेतेबेले आमने धन आड़ को दृष्टि करू तो आमन को चिंता माड़ी आसे। धन न रहिले प्रभुंकर सेवा कार्य आमने करि पारबा नाही। एही प्रकार आमने भय करिथाउ। भय आमन को विश्वास को दुर्बल कर दिए, किंतु धन द्वारा केवल धन द्वारा सेवा हुए नाही, किंतु परमेश्वर साहाय्य द्वारा सेवा होइथाए। तापरे 34 ठारू 36 पर्यंत आमने देखू प्रभु जीशु ख्रीष्ट सेठारू से पार होई गनेसरत अंचल रे पहुँचिले। आउ सेठारे से अनेक रोगी मान को सुस्थ कले। अनेक लोक माने प्रभु जीशु ख्रीष्ट निकट को आसिले। आउ प्रभु जीशु ख्रीष्ट से मान को सुस्थ कले।